मान बारू सुकवार तुए रनिया अरे आरा चलो तू आयरन देवी के दर्शन कलो धनिया चलो तू आयरन देवी के दर्शन कलो धनिया बेरी सैया कतही औरी घुमा दी सरदा भवानी माई के दर्शन करा दी। अरे चली ना नया नोहर बारू कनिया न सक पैबू चले पड़ी पैदल त तू थक जाइबू भर माफ करी हे बाई बहरनिया अरे आरा चलो तू आयरन देवी के दर्शन कलो धनिया अरे आरा चलो तू आयरन देवी के दर्शन कलो धनिया बोले बोले दुर्गा मैया की नौमी में 9 दिन भीड़ होला भारी चलल जाई सैया सुनी बन के पुजारी बात बुझाता नु पूरा जिला में फेमस नाम बाटे आरा में आयरन देवी के धाम बाटे हनु कालेला प्रकाश के पूरे गराब बायरनिया ई बतबा अरे आरा चलो तू आयरन देवी के दर्शन